घर में लइका हो जे अभी तक सुसु लेटरिन नहीं करे हे। कब होय रिहिस, कै घंटा हो गे लइका? सुबह होय रिहिस हे, 4-5 घंटा हो गे हे। अउ बने दूध पियत हे माँ के? हाँ, अच्छा से दूध। जन्म के तुरंत आधा घंटा बाद दूध पिलाई चालू कर दे रहे। अउ कुछ अंते तंते नहीं खवात पियात? कुछ खवाए पियाए नहीं, माँ के दूध बस पियत हे। त लइका पैदा होए हे अउ 4-6 घंटा हो गे कहात हे, अभी तक ना सुसु करे हे ना लेटरिन करे हे, अउ लइका माँ के दूध बने अच्छा पियत हे कहात हे, एक्सक्लूसिव ब्रेस्ट फीडिंग में हे। त का ये खतरा के बात हे? नहीं हरे, नॉर्मल हरे, टेंशन मत लो। कोनो कोनो लइका थोड़ा लेट से घलो सुसु करथे। पहला 24 घंटा देखो, है ना, लइका जैसे पैदा होए आज ना 9 बजे, त दूसरा दिन के सुबह 9 बजे तक देखो। अगर 24 घंटा के पार हो गे, एको बार सुसु नहीं करे हे, त डॉक्टर ला दिखाना हे भाई, है ना। कोनो न कोनो कारण होही, कुछ कारण होही, देखे ल पड़ही। अउ वैसने अगर लेटरिन नहीं करे लइका, 48 घंटा पार हो गे, शुरू के 48 घंटा देखना हे, 2 दिन हो गे, अभी तक लेटरिन नहीं करे, त डॉक्टर ला दिखाना हे। कोनो कुछ कारण हो सकत हे, ओला डॉक्टर जांच के बताही। बशर्ते लइका माँ के दूध पियत हे नहीं बने, वो देखो, एक्सक्लूसिव ब्रेस्ट फीडिंग में हे कि नहीं, हर 2-3 घंटा में तुमन दूध पियात हो, लइका बने सुतत हे कि नहीं, ओला देखो। ठीक हे, धन्यवाद।